जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। त आज मैं आप मन बर लेके आए हूँ अपन लहंगा कलेक्शन, मतलब शादी से लेके सगाई, सगाई से लेके शादी, शादी से लेके रिसेप्शन, रिसेप्शन से लेके मोर तीजा के लहंगा। त आज मैं ह अपन सबो लहंगा मन ला आप मन ला देखाहूँ। त चला चलथन। त ए हवय मोर सगाई के लहंगा। त एला मैं आप मन ला दिखात हूँ। सगाई से पहिली एक ठो मोर बर्थडे में मोला लहंगा मिले रिहिस हवय, जेला मैं ह अपन मइके में ही रख डाले हूँ, मतलब उहें हवय। अउ वो बहुत सुंदर रिहिस हवय, मोर बर्थडे गिफ्ट करे रिहिस तुहर मामा ह। त एला मैं दिखात हूँ सगाई के लहंगा ला। त ए हवय एकर लहंगा के। पहली पतली रहे हूँ, त हो जात रहिसे, अब मोटी हो गई हूँ थोड़ा सा ना, त ए ब्लाउज ह नहीं होवय, मोला दूसरा बनवाए ल पड़ही। ए देखत पीछे बहुत डीप हवय, मटका डिजाइन वाली है ऐसे कर ब्लाउज लगे रहिसे, लेकिन अब का करिए, नहीं होय त। एमा लगे दे लटकन। ए ब्लाउज इहाँ सिला रिहिस हवय, दीदी ह एला सिलवा के भेजे रिहिस हवय सगाई म, मैं नाप दे दिए रहे अपन। त ये हो गए ओकर ब्लाउज। अब दिखाता मैं ह चुन्नी ला। ये हवे एकर चुन्नी, नेट वाली चुन्नी है और साइड में दे बॉर्डर लगे हे। पूरा में बॉर्डर लगे हवय। अब ये दे अंदर में फूल भी बने बने हे छोटे छोटे। बहुत सुंदर चुन्नी है। एला मैं सिर्फ दो या तीन बार बस पहिने हवं। एक सगाई में, एक दीपावली में भी पहिने रहे हवं, अउ एक ठो मेकअप लुक निकाले रहे हवं, त आधा एक घंटा बस हो गए। ओकर बाद एला नहीं पहिने हवं। ये दे लहंगा, मेरा लहंगा है ये बड़ा महंगा। कलर बहुत सुंदर है भाई। कैसे लगिस मोर सगाई के लहंगा ह, कमेंट करके जरूर बताहा। अब मैं दिखात हव अपन शादी के लहंगा ला आप मन ला। त ये लहंगा मन ला मैं पहिने हव, ओ फोटो भी ला आप मन के साथ मैं शेयर करहूँ, बीच बीच में डाले रहूँ, आप मन जरूर देख लिहा। दिखात हव अपन शादी के लहंगा ला। हवय मोर शादी के लहंगा, एमा के चैन ह खराब हो गए, बहुत जल्दी खराब हो जाथे ये पन्नी मन के चैन ह। त मैं दिखात हव अपन शादी के लहंगा ला। हवय चुन्नी ओखर, ये बहुत हैवी है, सबसे ज्यादा वजन यही लहंगा हवय मोर। लेकिन ठंडी के दिन में शादी होइस हे त इतना ज्यादा पता नहीं चलत रहिस हे, वजन भी नहीं लगत रहिस हे अउ ठंडा भी नहीं लगत रहिस हे। इतना वजन ला पहिने रहूँ त कहाँ ले ठंडा लगही, है ना। त मैं दिखात हव आप मन ला अपन ब्लाउज ला। ये हवय ब्लाउज, ये दे अस्तीन, अस्तीन ह मोर यहाँ तक हवय। अउ ये दे पीछे कतका बड़े बड़े मा झूमर लगा दिए हव। ये हो गए ब्लाउज, अउ ये हवय चुन्नी, एहू में दे मस्त बॉर्डर है पूरा मा, अउ फूल बने बने हे। अब एहू नेट के हवय चुन्नी ह। अब दिखात हव मैं ह आप मन ला लहंगा। हवय मोर शादी के लहंगा, मैरून कत्था म हवय ह। एक, दो और ये तीन, तीन लेयर हे। अउ ये दे एमा कढ़ाई होए हेवय अउ स्टोन लगे लगे हे दे छोटे छोटे पूरा। अउ घेरा भी बहुत हे एमा, ये दे पूरा। कोई कोई लहंगा मा मतलब लहंगा ज़्यादा घेरा नहीं रहे, पतला टाइप रहिथे, लेकिन एमा बहुत ज़्यादा घेरा हवे एदे। कितना सुंदर। त ये होगे मोर शादी के लहंगा। अब मैं दिखात हूँ आप मन ला अपन रिसेप्शन के लहंगा। त ये हवय मोर रिसेप्शन के लहंगा। त मैं आप मन ला दिखात हवं। मोर आवाज से ज्यादा तो ये पन्नी खड़खड़ खड़खड़ बाजत होही। ब्लाउज, चुन्नी, अउ ये लहंगा। ऐसे पापा तो सोचे रहिस हवय कि जो गाउन आथे ना, फ्रॉक वाले गाउन, वो लूँ कहिके, पेपर में देखे रहिस हे ना वो, त ओला रिसेप्शन में पहिनहूँ कहिके लूँ कहत रहिसे, लेकिन ए लहंगा ले लिस हवय। त मैं आप मन ला दिखात हूँ सबसे पहले एकर ब्लाउज ला। त एकर ब्लाउज ह इहे बने हवय, बस मैं ह लहंगा के ब्लाउज ला कोरबा से बनवाए हवं, अउ बाकी सब ह इहे बने हवय। त ये दे लहंगा के मोर ब्लाउज रिसेप्शन वाले। एमा ज्यादा बड़ी झूमर नहीं लगे हे दे, हल्का से लगे हवय। ए ब्लाउज ला मैं बहुत पहिने हव, लहंगा तो नहीं पहिने हव, लहंगा ला वही तीन बार बस पहिने हव। एक ठो रिसेप्शन मा, एक ठो हमन के यहाँ पूजा होइसे कथा के, कथा होइसे ओमा पहिने रहे हव, अउ एक ठो मैं मेकअप लुक निकाले रहे हव ता, बस एला मैं तीने बार पहिने हव। अउ ब्लाउज ला तो बहुत बार पहिने हव साड़ी मा, काहे कि ब्लाउज बहुत अच्छा लगे मोला, एखर लिए। यह ब्लू कलर में एकदम डार्क ब्लू ना, ब्लैक दिखत होही लेकिन ब्लू है। अब मैं दिखात हूँ चुन्नी ला, तो चुन्नी हवय एखर गुलाबी कलर में, ये दे। और जैसे कि मोर सब चुन्नी में हवय बॉर्डर और ये दे फूल, तो सब में अइसने हवय। त ये होगे चुन्नी मोर, चुन्नी मन मस्त लंबा लंबा हवय। अब मैं दिखात हूँ लहंगा ला। त ये हवय मोर लहंगा रिसेप्शन के। एखर फूल मन एदे गुलाबी गुलाबी जो बने हे ना एदे, ए फूल मन अउ वो एदे दे फूल मन, दोनों सेम सेम लगत हे। अउ सब पूरा कढ़ाई वाले। अउ मतलब मोर तीनों चारों लहंगा मा एहा हल्का हे, सबसे ज्यादा हल्का। एमा ज्यादा कंफर्टेबल फील होथे। त ये होगे मोर रिसेप्शन के लहंगा। त अब मैं आप मन ला दिखात हूँ अपन तीजा म पहिने रहेंव तेन लहंगा ला। त ये हवय मोर चौथा लहंगा। त एला मैं लिए हव तीजा म, त मैं आप मन ला दिखात हूँ ला। अउ एखर पन्नी जो है ना, ये मोला बहुत ज्यादा पसंद आइस, एदे मस्त थैला कस हवय, एखर लिए ज्यादा पसंद आइस हवय। अउ ज्यादा मजबूत भी हवय। पन्नी के साथ साथ चैन भी मस्त है, एदे मजबूत वाली। अइसने पैकिंग करना चाहिए त अच्छा लगथे। त ये हवय एखर ब्लाउज, ये पीछे साइड है, अउ ये है आगे साइड, ये रस्सी। एमा झूमर वगैरह नहीं लगे हे दे। ये लहंगा के जो कपड़ा रहिथे ना, ओही ला लगाए हवय। अउ आस्तीन ए दे, इहें तक हे हुआ। ते होगे ब्लाउज अउ एखर चुन्नी। त सब लहंगा के मोर चुन्नी ह नेट वाले हवय, लेकिन एखर जो चुन्नी है ना, ओहा ए दे अइसना हवय कपड़ा टाइप। त पहले तो मैं एला नइ लव कहिके मना कर दे रहे हूँ, काहे कि एखर चुन्नी नेट के नहीं है एखर लिए। लेकिन दीदी बोलिस अच्छा तो है, ले लेना, सब तो पूरा नेट के पहिने हस, एक बार अइसने वाले पहिन के देख ले कहिके, त फिर मैं ले लिए मैंने। त तीजा में पहिने रहे हूँ, त आप मन तो देखेच होहा। तब मैं दिखात हूँ एखर लहंगा ला। त ये हवय मोर लहंगा, ए दे, एमा लगे हे दे हल्का से नेट, साइड साइड मा मस्त डिजाइन बने हे। त ये होगे मोर चौथा लहंगा। अब ये मन ला मैं कहाँ कहाँ ले लिए हूँ, तेला मैं बताता हूँ। त ए वाले ला, है ना, अउ ये वाले ला, अउ एक ठो कहाँ गए, ए वाले ला, ए तीनों ला हमन लिए हन तखतपुर ले, सगाई के, रिसेप्शन के अउ तीजा के, ए तीनों लेवाए हवय तखतपुर ले। ये जो शादी वाले है ना, इतना भारी है सबसे ज़्यादा, यही वजन है। तेला लिए हन हमन हा बिलासपुर से, बिलासपुर नरेश बाजार ले। त ये होगे मोर लहंगा कलेक्शन। त संगवारी हो, आप मन कहत रहा के लहंगा कलेक्शन देखाबे मामी कहिके, अपन सब्बो लहंगा मन ला देखाबे कहिके, त मैं आप मन ला एदे अपन लहंगा मन ला दिखा दिए हूँ। अब बिखरा तो डरे हूँ सब ला, अब जतने ले भी मुही ला पड़ही, त ये मन ला सब ला मैं घरिया घरिया के रखूँ भी। त मोर लहंगा मन कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। त अउ संगवारी हो, आप मन ला का का देखना हे, मैं साड़ी कलेक्शन बोले हवा अउ ज्वेलरी कलेक्शन, त ओहू मन ला मैं आप मन ला देखाहूँ बहुत जल्दी। त अउ कौन से रिलेटेड से वीडियो चाहिए आप मन ला, तेनो कमेंट करके बताहा। त वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा अउ अपन मया दुलार ऐसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आज 2 अक्टूबर हरे अउ 2 अक्टूबर के का हो रहिस हे सबे जानत हा। आज महात्मा गांधी जयंती हरे संगवारी हो, त गांधी जी के जयंती के बहुत बहुत शुभकामनाएं अउ सब झन ला बधाई, है ना संगवारी हो। त संगवारी हो, साथ साथ ही हमर सब्सक्राइबर मन के भी बर्थडे हरे, त ओहू मन ला विश करबो संगवारी हो, ठीक है। त हमर दीदी रितु सिन्हा के ओखर पति ओम सिन्हा के भी जन्मदिन हरे संगवारी हो, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ रश्मि राजपूत के ओखर फ्रेंड के शशिकांत पाटिल के ओखर जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ लेविका साहू के भी जन्मदिन हरे संगवारी हो, त ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ भारती साहू हमर भांची के जुड़वा लइका नैना अउ नीरज दुनों झन के जन्मदिन हरे संगवारी हो, तहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ दीदी भारती दिवाकर के ओखर भतीजा रुद्र प्रताप के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ भूमिका साहू संगवारी हो, ये हरे ओही भांची हरे जेन हमर से मिले बर आए रहिस हे। भूमिका साहू ओखरो जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। वो तो बलाए रहिस हे आहा कहिके, त कुछ कारणवश जवाही कि नहीं जवाही अभी कहे नहीं रहन, है ना संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।